अरे सोया तो भुलाई रोहे सुरुती में, कौन कमी बातें खूबसूरती में, गमरी बढ़ल है मैं कुरुती में, गमरी बढ़ल है मैं कुरुती में। बता के किन्हीं जाए ना दिन नजर लगा देते सरारी। ऐसे तो 4-5 दिन से ताला में बनी में होगा, मुँह तो खाई पी और नाक बुबुन सब वही में काम होता। हाँ ये जान जाता नहीं हम मारू के 3 कोरे जो नहीं बुझी हो कि दूसरा। क्या वो एके हा दीदी हम खरा में सीखता हूँ जानता नहीं रात के बिलार ना लोटा लेके भागल बेजी उहे खोजत रहनी हा। तो कब आइलू बुलंदर हो आ भुला गनी रउआ से ना पूछ के गनी हा घरवा में कहत नहीं कि जा देख लो। हाँ हो अबे तो भेजनी हा रउआ हमें बमला के नाम देखला उरारो ऊ बैगन तोरे गोइल बन भतुआ के खेत में घर में रखले रही ओकरा के हो ओही रे रारी। अरे छिनारी बुजरो चल गइलू हम बतर काटू के लगे चल गइलू नहीं के नतिया मचका बरा पीछे पीछे सेंत मरले रनी ओकर इधर जाती देखते केनियो तो जइबा छिनारो पकड़ा जेवा त तार गोही धोरी में बियर डाल के पी जाए मिले तो हमारा। आई हो दादा कहिए कहनी बबुआ लेके आ के तनी हमरा के दवाई सुई करा दे। हाथ ऊपर में टेढ़ुरी पकड़ ले तटे लेकिन नहीं खास सुनत आज अपन एगो औलाद रही तो काहे कि दूसरे के मुंहे दिया जराए के रही तो आई हो बाबू लागत बीपी हाई हो गेल बेटे कुकुर खेत ले न सरी दादा हुआ गो लागत नहीं खुश रह तू रबिया। हां कैसन तबीयत बा? आई हे बबुआ ई सब कइले काम करे लगले मांगे खाए वाला रे फुआ मांगे खाए वाला ना रे। हां तोरा से भेंट करे खातिर कुल हमरा करे के पड़ला। भेड़ पराया है रे बबुआ बता सब कुछ जायदाद जमीन सब तोरे खातिर देवे खातिर अथी बानी आ तब तू हमारे से भेंट करके साड़ी पीर के आवत ले। देख फुआ तू तो जानते बड़ी कि हमर मेहरारू पागल सन की ही है। ओतनो ना पागल है कि तोरा के साड़ी पहना के विदा करिऊ। अरे वो ही ना देत रहलिया कहती मर तड़ी तो मर जाए दरानो समत के खूब गाड़ी देत रहलिया ये फुआ सेन तो मार देले बानी। अरे सेन तो के सीसी धर कवल सोहर गम कवल ये बामोल रारो ए ए ये हो रख ले बारो में बता के तू ई के कहतलू तू ई के करतलू अपन बामल के खोजतनी बामल के तार बमला कहां चल गइल? अब तू न जानबू हम कैसे जान देन तो हार भर अरे चलते लिपटा के आइल पनियन से तो सुगड़ा के आइल बाटे। ई का कहतड़ू हिजरा बन के आइल बा। हिंजड़ा हिजरा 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 जी हाल मस्ती मुकुंब रंजे जी हाल मस्ती तुम भी हिजरा हम भी हिजरा इला जाके और खोजा बमला कैसे खोजी यही जे आइल बा। बमला कुछ तार पहन ले ल बामला हमार ना एगो मारू नो नीले में रहे नीले में तार बमला के देखनी ही साड़ी पहन के पता ना कहां गई ना ह ठीक ना जा खोजत रह हम नहीं जानत मेहनत कर। ओहो का चल गइला बवंडर लेखा लबरी छिनरी ना बतैले कहां गइल हम नी लगता देखले बिया तो इनी से ने गोल होई न हो पीछा क के राड़ो के भेटा